भैया वो नमस्कार बा, प्रणाम बा। सब ब्राइट फ्यूचर के सहयोगी लोग से और जे दृढ़ निष्ठा के साथ हमें काम कर रहल बटे, खुद भी कमाता लोगों के कमवावता, वो सब साथीगण के नमस्कार प्रणाम बटे। आ, ई ब्राइट फ्यूचर एक ऐसन कंपनी जौन बिहार के मिलल, या यूँ कही कि हमारा देश के मिलल, देश के नौजवान के भविष्य के संवारे खातिर आर के शर्मा जी यह कंपनी के लेके अनी। आ एक मीटिंग चलत रहे पटना के कहीं हॉल में। वो मीटिंग में पति पत्नी दोनों आदमी गइल बा लोग। आ जा करके मीटिंग जब देखले बा लोग तो पति पत्नी दोनों आदमी आपस में बात करता लोग। पत्नी कहा तरीका कि पहले अगर ये बात के सोच ले रहती, कंपनियां 16 साल से चल रहल बिया, पहले अगर ये कर ले रहती तो आज के डेट में ये दिन देखे के ना पड़ी। देखिए एगो हमारा जलन भी होता, जौन जलन होता वो एह माध्यम से अगला शब्द में बताई हम। तो आई पहले ओकर लिहल जा, गलती के माफ़ करब, सब सब्सक्राइब जरूर करब। आगे क्या करे के बाटे, फॉरवर्ड भी करे के बाटे, फॉरवर्ड भी कर देब, शेयर कर देब। कमेंट में जरूर बताए कि काल एकरा में और बढ़िया कइल जा सकत रहल हा, कैसन लागल हा। पहले न सोचल आज के बतिया, एही से हो तटे ई दुर्गतिया। पहले न सोचल आज के बतिया, एही से हो तटे ई दुर्गतिया। अब कहे खालो चक्कर बलमुजी, अब कहे खालो चक्कर बलमुजी। करल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी, करल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी। कंपनी ह बहुते पुराना, देख ई कंपनी ह बहुते पुराना। एकरा प्रोडक्ट के लोग भइले दीवाना। देख ई कंपनी ह बहुते पुराना, एकरा प्रोडक्ट के लोग भइले दीवाना। और जल्दी से करेला असर बलमुजी, जल्दी से करेला असर बलमुजी। करिल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी, करिल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी। देख पड़ोसी के चमकत लीलार बा, वही घड़ी से ज्वाइन कइले बनी है के। देख पड़ोसी के चमकत लीलार बा, दुआरा पखाड़ देख चमकत कारबा। दुआरा पर चमकत देखिल हो कारबा। अरे भइल बाटे कौन चमत्कार बलमुजी, भइल बाटे कौन चमत्कार बलमुजी। करिल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी, करिल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी। और का अद्भुत पलान आइल अद्भुत समैया, हो अद्भुत पलान आइल अद्भुत समैया। सब कर पार होई डूबत नैया, सब कर पार होई डूबत नैया। अरे शर्मा जी बानी जादूगर बलमुजी, ओ शर्मा जी बानी जादूगर बलमुजी। करिल जो वाइन ब्राइट फ्यूचर बलमुजी। और का
संजीव कुमार के असरा अब पूरी। हमरो बुझाता कि हमरो असरा अब पूर जाई। हो संजीव कुमार के असरा अब पूरी। लिही समान जवन होखे जरूरी। लिही समान जवन होखे जरूरी। तब पैसा आई भर मारे बलमुजी। अरे तब पैसा आई भर मारे बलमुजी। करिल जोवाइन ब्राइट फ्यूचर ए बलमुजी। करिल जोवाइन ब्राइट फ्यूचर ए बलमुजी। पहिले ना सोचल आज के बतिया। एही से हो ताटे ई दुर्गतिया। अब कहे खाला चक्कर ए बलमुजी। अब कहे खाला चक्कर ए बलमुजी। करिल जोवाइन ब्राइट फ्यूचर ए बलमुजी। करिल जोवाइन ब्राइट फ्यूचर ए बलमुजी। धन्यवाद बा।